नमस्कार प्रणाम। हम करुणेश मिश्रा पन्नू रउआ सबके प्रणाम करतनी। गोपालगंज जिला के एगो छोट गांव मिश्री बेलवा से एगो भोलेनाथ के भजन सुनावतनी रउआ सबके। हम जब भगवान शंकर जी अपन बरात लेके पहुँचल बनी राजा हिमांचल के द्वार पर, तो गांव नगर के सब लोग देख के डर गइल बा। बारात में भूत प्रेत सब लोग रहता। वही पर वर्णन बा के कि बरवा अइले बौरा हो, हलचल भइल नगरी। बरवा अइले बौरा हो, हलचल भइल नगरी। हलचल भइल नगरी, हलचल भइल नगरी। हलचल भइल नगरी, हलचल भइल नगरी। बरवा अइले बौरा हो, हलचल भइल नगरी। बरवा अइले बौरा हो, हलचल भइल नगरी। ई परिछन चलेली सासू मदाग्रिन, परिछन चलेली सासू मदाग्रिन। सर्फ छोड़ेला फुफकार हो, हलचल भइल नगरी। दुल्हा अइले बौरा हो, हलचल भइल नगरी। ऐसन बौरा बरसे गौरा न बियाहब। ऐसन बौरा बरसे गौरा न बियाहब। भले गौरा रही है कुंवार हो, हलचल भइल नगरी। दुल्हा अइले बौरा हो, हलचल भइल नगरी।